डिम्पल, बेबे तू क्यां तै करण लाग रही है? ले मेरे तै दे, मैं कर ल्यूंगी। ना भाभी, मैं काढ द्यूंगी झाड़ू, के जोर पड़ै है? फेर इतना तो काम भी ना है, मैं रही रे, मैं आप्पे कर ल्यूंगी, तू आराम कर ले। न्यू बता, सारा दिन ठाली बैठी रहूंगी तो जी क्यूकर लागेगा? तो के हो गया, माँ धोरै बैठ जाया कर थोड़ी बार, तेरे भाई धोरै बैठ जाया कर, घर का काम भी करना जरूरी है। कोई बात ना, जब झाड़ू झाड़ू ही तो काढी सै, और काम तो तू ही करै है। तो जब्बे तो कहूँ हूँ, आप काम ना करो, ऊँ भी बाहर की लुगाई देखेंगी ना, सुथरा ना लागै। न्यू सोचैं नणद तो दुख मां री है अर या घर का काम करवावै। भाभी, दुनिया नै के देखां हां, दुनिया का तो काम है बात बणाण का, अर उनकी सुणांगे तो कितने दिन पार पड़ेगी? फेर भी थोड़ा सुथरा ना लागै, ज्यां तै कहूँ हूँ ना, काम की तो कोई दिक्कत कोनी, एक आधा कर ल्यो और तो किम्मे ना हो। पर ठीक सै, इब थोड़ी सी झाड़ू रह रही, काढ दियो इसनै। काढ ली ना तन्नै, ल्याई बाकी की मैं काढ ल्यूंगी, काम किम्मे कोनी। जा तू भीतर जा। मानै तू भी, काढ ले तो। के करै भाई? किम्मे ना बेबे, फोन देखूं था। ठीक सै भाई, मन्नै तेरे तै एक बात करणी थी। बता। एक तो भाई भाभी नै समझा दे, क्याएं काम कै हाथ ए कोनी लगाण देती। न्यू कह सै, मैं ना कराऊं तेरे धोरै काम, मन्नै शर्म आवै है, लोग के कहवैंगे। फेर तन्नै के दिक्कत है, वा करण लाग रही। ठीक सै भाई, करै है वा भी काम करै है। फेर न्यू बता, खाली बैठी मैं के करूंगी सारा दिन? खाली का नहीं है बेबे, देख रोटी पाणी का करै है, छोटा मोटा काम तू भी कर लिया कर। तो यो छोटा ए तो काम था, झाड़ू ही तो काढूं थी। न्यू बोली ना, तू नहीं काढेगी झाड़ू, मैं काढूंगी। बता या कोई बात हुई? जिद कर ले छोटी छोटी बातां पे। तो तेरे खातर तो अच्छी बात है, तेरी भाभी तेरे तै इतना प्यार करै है। भाई, वा तो अच्छी बात है, फेर मैं भी तो देखूं उसके कानी, सारा दिन काम में लागी रहै। अर इब तो म्हारै आयां पाछै उसका काम बध गया है, बाळक भी तो सै घर में, उसका भी वा ए करै। कह दूंगा, दोनों मिल बांट के कर लिया करियो। ठीक सै, मैं तो न्यू कहूँ, आराम तै कहिए, न्यू कह इसका टेम पास हो जाएगा, जी लाग जाएगा काम के सहारै तो। और वो भी घर में के काम है, रोटी सब्जी, झाड़ू पोछा, डांगर ढोर का काम तो है कोनी अपणे। फेर भी भाई, चाहे किम्मे हो, तू उसनै समझा दिए, वा एकली दुखी रही जा है काम के पीछे, अर मैं बैठी रहूँ, मन्नै अच्छा ना लागै। कोई बात कोनी, कह दूंगा उसनै मैं आज, ठीक है? भाई, एक काम और था। बता बेबे। इब रजत का एडमिशन करवाणा पड़ेगा। एक बार देख लेता कौन सा स्कूल बढ़िया रहेगा, फेर कितै कापी ल्याणी, किताब ल्याणी, ड्रेस ड्रेस भी तो ल्याणी पड़ेंगी। उसकी सारी टेंशन मेरे पर छोड़ दे, बढ़िया तै बढ़िया स्कूल में एडमिशन कराऊंगा। भाई, न्यू तो मन्नै तेरे पर भरोसा सै, तू के म्हारा बुरा करेगा, पर मैं न्यू चाहूँ सूं, या ही उम्र हो सै बाळक की बिगड़न की, खेल में ध्यान राखे जाए। ज्यां तै कहूँ थी भाई, मैं तो कोई ढंग का स्कूल देखिए। ए मेरी बाहण, तू चिंता लेणा छोड़ दे, ठीक है? बस तेरी जाणकारी है मेरी, बढ़िया स्कूल में करवाऊंगा और अपनी जाणकार खूब। ठीक सै भाई, ले चा बणा ल्या दूं तेरी खातर। चा तो भाई के पीऊंगा, मैं जाऊँ हूँ। ठीक सै, जाया तो मैं भाभी नै बता दूंगी, बाहर नै गया भाई। ठीक। ठीक सै भाई। प्रिया। हाँ माँ, आ गए? हाँ, आ गई। के हो गया? मैं कहूँ थी, डिम्पल कित जा रही है? भीतर सो रहे कमरे में, जावै किते? मेरे तो चिंता हो गई थी। न्यू है बेटा, उसके ऊपर इतना बड़ा दुख पड़ रहा है। बस मैं तेरे से यही उम्मीद रखूँ हूँ, उसनै किसी बात की तकलीफ ना होण दिए। माँ, किसी बात करै है? इसे दुख में तो अड़ोसी पड़ोसी का भी साथ दिया करै, न्यू कह्या करै, दुश्मन का भी साथ देणा चाहिए। अर या तो अपणे घर की है। माँ, मैं किसे चीज खातर बेबे नै दुखी कोनी होण दूँ। अर मैं पूरी कोशिश करूँ हूँ कि हमेशा उस तै राजी बोलूँ, कदे कोई इसी बात ना बोलूँ जिस तै उसनै थोड़ा भी दुख पहुँचै। बात पै न्यू ना कह्या करो, उसकै दुख पड़ रहा है, वा दुखी है, उसनै बार बार वे चीज याद आवै है। तन्नै बेरा कोनी के के करया था उसके सासरिया नै उसमें। बेटा, मेरै सब किमे याद है। ठीक है, मैं कोनी कहूँ उसकै आगै किमे भी। देख, मैं तेरे तै न्यू ए कहूँगी, जै तन्नै उसकी किसी भी बात का बुरा लागै ना, तो उसनै किमे ना कहिए, मन्नै कह दिए आकै नै। ठीक सै माँ, तू चिंता ना कर, अर इसी कदे कोई बात ए ना होगी। तू इतनी समझाण लाग रही मन्नै। ठीक सै लाडो, कर। अच्छा, न्यू तो बता। हाँ। ये पर्दे लगाए मन्नै, डिम्पल ए ल्याई है पसंद करके, किसे हैं? बहुत बढ़िया लाग रहे, देख कितने चमकै हैं। और फिर सस्ते भी हैं माँ, सबतै बढ़िया बात या। और ठीक सै। चलो। न्यू तो ज्ञान है। बेटा, सारा दिन फोन में गेम खेली जा है, आँख खराब हो जाएंगी, बेरा है ना तन्नै? धर दे इसनै। हाँ। फेर जिद करै है, पाछै खेल लिए, हैं? मन्नै तेरे तै बात करणी है। देख बेटा, तेरा मामा स्कूल में पूछण गया है तेरे एडमिशन की, अर तेरा स्कूल में एडमिशन करावांगे इब, अर थोड़ा बाहर कम जाया कर, देख कितनी गर्मी पड़ै है। ठीक सै ना? हाँ, उस स्कूल में एडमिशन कराओगे ना, जो अपन बाजार में जाते हों देखो तो बड़ा है, बड़ी बिल्डिंग है ना जिसकी। बेटा, और भी घणे स्कूल हैं और बड़ी बिल्डिंग। इब न्यू बता, ऊपर बैठावेंगे, घाम में गर्मी लगेगी, है ना? बड़ा स्कूल में ना जाना था। उड़े पंखे हो हैं? पंखे तो हों सै बेटा, देख, तन्ने तो बेरा है ना, पहले और बात थी, इब बात बदल गई। पापा, मामा कहाँ तेरा के? ठीक सै ना? और मामा का खर्चा नहीं हो जाएगा? ना, मैं तो उस स्कूल में जाऊंगा। फिर जिद करण लाग रहा है, और मैं न्यू कहूँ थी, बड़ा हो गया तू, जिद्दी ना बण्या कर। देख, बाहर खेल खेल के कितने पसीने आ गए, धूल मिट्टी में हांडे जा। उस स्कूल में जाऊंगा, मैंने नहीं बेरा। फिर वा जिद, उस स्कूल में जाऊंगा ना। जद मैंने कह दी ना, एक दो साल हल्का स्कूल में पढ़ लेगा तो क्या हो जाएगा? डिम्पल, क्यों कह छोरा ने? क्या दिक्कत है फिर स्कूल में? भाई, आ जा, बैठ जा। परे नै बेटा, तेरा मामा ने बैठने दे। रजत, कौन सा स्कूल देखा था बेटा तने? ए भाभी। बाजार में बड़ा स्कूल। ठीक है, तू तेरे मामा गेल्या जाइए और तेरे मामा ने बताइए कौन सा स्कूल है, उसे स्कूल में एडमिशन करवावांगे तेरा। ये तो बावला हो रहा है, न्यू कह सै मेरे सारे दोस्त उस स्कूल में जा हैं, सारे पड़ोस के बालक जा हैं। बढ़िया स्कूल है वो, दिक्कत क्या तेरा है? भाई, बढ़िया स्कूल तो सै, पर महंगा भी तो सै। फिर महंगा तो पढ़ाई भी बढ़िया है उसमें। भाई, पढ़निया बालक तो हल्का स्कूल में भी पढ़ लेगा, आपां ध्यान देवांगे। उसमें करवाऊंगा उसे एडमिशन, ठीक है? और डिम्पल, हालातां का आप ही ने बेरा है, तू उसके दिमाग में ये बात ना बाड़े कि के दुख पड़ रहा है, इब किच्छा, के सिचुएशन है, ये सब वो ना समझता। भाभी, इब तू भी ना समझ रही, इब तो थमने एक दिखा सै, जब थारे बालक होंगे फिर खर्चा नहीं बढ़ेगा? जब म्हारे होंगे ना, जब की जब देखी जाएगी। भाई, फिर भी एक बार फिर सोच ले, इस टाइम का ना बेरा, कद मंदी आ जा। बेबे, सोचने की कोई न्यारी बात थोड़ी है, एडमिशन करवाना है। सोच राखी है, थम सांझ ने रजत ने लेके चले जियो 4-5 बजे तक। ठीक सै, आज तो फिर टाल कर दो, कल चाल पड़ियो। और मैं तने कहूँ भाई, किसे की सिफारिश लागती हो, आजकल सिफारिशां का जमाना है, रुपये कम भी हो जाए। बहुत चिंता करे बेबे, तू तो बहुत घणी चिंता करे है। और सिफारिश आले ना पाछे एहसान भी दिखावे हैं, अक थारा बालक म्हारी वजह ते पढ़ पाया। इब तो खुश है ना तू? ले, थमने सुन ली ये बात कि मैं तो था ही हो जिद्दी, कि वे थम इसे होगे। ये तो खुश है, तू भी खुश रहा कर, ठीक है? और बालकां ते इसी बात ना करया कर। भाई, मैं तो खुश ही सूं, क्यां चीज की कमी कोनी मन्ने उरे। किसे ने सही कही है, आदमी जाए पाछे लुगाई का तो भाई ही रुखाला हो सै। जे भाई ना हो। दुख ना मान्या कर इन चीजां का, ठीक है? ना रे भाई, एक बात बता, भरा पूरा कुणबा है मेरा। बालक के सोचा है? अर उनने कती सोच कोनी मारी तू। कोई नहीं। चुप हो जा डिम्पल, तू न्यू ना करे। रजत, जा बेटा, बाहर नाना नानी बैठे हैं, उन कन चला जा, खेल ले। तू बालकां के न्यू ना करया कर। भाई, कितने की मैं ना करूँ, मैं तो क्या करूँ, जब याद आ जा तो पुरानी बात। ठीक है, याद आ जाए, उस पर के बीतेगी। ना भाई, किमे ना बीते, ढंग सुथरी ढाल राखो तम तो छोरा ने, अपना समझ के राखो। अर देख मेरी भाभी देख ले, न्यू राखे जणू अपना पेट ते जाम राख्या हो, न्यू तो लागे ही कोनी, भाणजा लागे है। भाणजा खुद की औलाद ते पहले होया करे डिम्पल, और मेरे खातर तो ये हमेशा पहले ही रहेगा। मैं तो भगवान ते यही दुआ करूँ हूँ, जिसा थम रहो, आगे भी न्यू रहियो। बस तू चिंता ना करे, हर बात बात पर रोया ना कर। भैया, हम जब देखे तो रोण लग जाएगी। ठीक सै ना रोंदी, रोटियां का टेम हो रहा है, चलो रोटी खावांगे। चलो, आ जाओ। और देख, फोन में खेले जा, थोड़ा धमकाया भी करो उसने। हाँ। तो गेम खेला सारा दिन इस फोन में, मन्ने कही थी। इब के करूँ, वा भाभी तो रुक्का मारे कोनी उसने, अक बेटा फोन धर दे, और वो तो मन्ने दे। ठीक सै ले, खेल आओगा बाहर ने, फोन तो लको के धरना पड़ेगा मन्ने। चल। देख, या खाट वहीं पड़ी थी, अर इब जो निवार घाल देंगे ना, तो बड़सर हो जाएगी। और? डिम्पल के करण लाग रही थी? डिम्पल तो लेट रही थी। अच्छा। हाँ। बेरा ना छोरी का भी दुखे लग गया। ये बना, करमां की बात है। और? हाँ, यो दुख भी भगवान ने भी भारे होया करे सै। भारे के घणी माड़ी कर दी राम जी ने। और देख, तू भी बावली हो रही सै, न्यू कोना किन्ना काट ली सै। देखो किस तरह बोलण लाग रहे हो, जाणो तो मैं रोज ही खाट भरूँ हूँ। रोज खाट तो ना भरे, बाकी रोज रोटी तो खा सै। फिर घर में पड़ी पड़ी तू भी फूली फूली जा सै। न्यू कोन देख ले, थोड़ा बहुत काम कर लियो मैं घर का। खाट में जेवड़ी घालना और रोटी खाना बराबर ही हो सै। फिर तेरा भी समझ में ना आवे। नाना, मैं भी काम करवा लूँ? अरे रजत, के काम करवावे बेटा, तू तो खेल ले, हैं? ये काम करने की उम्र ना है तेरी, और? पढ़ने की, खेलने की उम्र सै। इब तो हम बैठे हैं बेटा। मुंह भी ना धोया रे। नहाया था मैं तो। हाँ, झूठ बोल जावे तू भी। देख, पाणी पिया कर, मुंह देख किसा हो गया तेरा। छोरा का ध्यान रख्या कर, डिम्पल तो तन्ने बेरा सै, सारी बार रोण तै ना धापै। मैं तो बहुत ध्यान देऊँ हूँ, डिम्पल ने समझाऊँ भी बतेरी हूँ। स्याणी समझावेगी, अर कोई काम धंधा लगावेगी, घर का थोड़ा मोटा काम कर ले, बस उसे में ना भूली लाग जाएगी। अर ये बात के किसी तै भूली जाया करे सै। के करां? उसका तो डिम्पल का थोड़ा दुख सै, इस तै मोटा तो दुख म्हारे हो रहा सै। और के करां, मैं तो देख देख के ना पागल होगी उसने। तू के पागल होगी, पागल तो हम होगे। फिर नू किस तरह पार पड़ेगी, हैं? थारी तो लुगाई की जात सै, रो के ना बाप काढ ल्यो, हम किसके आगे रो ल्यां? कौन हम बड़ बड़ के रोणा पड़े सै। के बणा, टेम की बात सै, जो भगवान रखेगा, ढल रहना पड़ेगा। बस ये माड़ा मन ना करो, ये छोरा ही बैठा है, इसके कान देख लो किमें। बस, इस कानी देख के जीणा पड़ रहा सै, ना तो बेरा कोनी, न्यू ना गल है। तो? छोड़ दे, मैं आपे कर लूंगा। जा, और किमे काम है ना, वो कर ले। डिम्पल को पूछ ले, किमे खाओगी के? मैं बाजार ताईं हो आऊंगा, नहीं अक्षय ने भेज दूंगा। ठीक सै। हाँ, जा, ना करणा और किमे। अरे जा, बेटा, तू भी थोड़ा थोड़ा पढ़ लिया कर। तेरा एडमिशन करवा दूंगा स्कूल में, हैं? नाना। हाँ? आप रहन दो, मामा लेके जाओगा मन्ने शाम ने। बड़ा स्कूल में एडमिशन करा के आओगा मेरा। बेटा, एडमिशन तो तेरा मामा करा देगा, पढ़ना तन्ने ही पड़ेगा। पढ़ूंगा मैं, अच्छी ढाल पढ़ूंगा। और हांडिये मत ना, अपनी गली में ना टाबर बहुत खराब सै, हैं? और अपने भीतर रहा कर। रजत। हाँ। बेटा, मन्ने पाणी प्या दे, तिस लाग गई देख। लाओ नाना। खाट के, हैं? लाओ। तावला ही बेटा। किस ढाल तै बूढ़े ने समझाऊं? अरे यो खाट आला तो 10 मिनट का काम सै, बस वो दुख रोणा सै बैठ के। बस काम भी तो ना समझ, बस होक्का पी ल्यो और बैठा बैठा रोई जाओ। ये छोरा भी दूसरे घर में किस तरह जिंदगी काटेगा? हम न्यू कहा करें सैं, जिसके घर में बारणे छोरी बैठ जाए, उसका के जीना रह जाए। मार दो तो ना बचा। बड़ी उम्र पाछे ढूंढ भी खाना ना हो। डिम्पल। जा आई के माँ? हाँ, मैं तो जा आई। मैं तो ऊपर बैठी थी इनके धोरे, मैं कहा ले थोड़ी देर बात कर ल्यूँ सूं। ठीक सै, बात करनी चाहिए, मन और सा होवे है फिर, हैं? और उसने चाय बना ली के प्रिया ने? हाँ, न्यू कह थी बनाऊँ सूं, वा अभी आण ने हो रही है, चाय का टाइम तो हो रहा सै, बना लेगी। ठीक है। फिर माँ, गई थी, वो काम बण्या? ये बन जाएगा, 2 दिन का टाइम मांग्या है। मैं कहा ठीक सै। अर मैं न्यू कहूँ थी, बेटी, तू उदास ना रहा कर, हैं? समझूँ हूँ तेरे में बहुत बड़ा दुख पड़ रहा है। छोरा है तेरे काने, हैं? उसने देख के जी ले। तो माँ, और किसने देख के जीऊँ थी मैं? मन्ने तो आगे पाछे वो ए दिखे सै। बस मन्ने तो या चिंता लागी रहे, बिगड़ गया तो फिर मेरा के राह रहेगा? तू पहले ही भुंडी क्यों सोचे है? तेरा छोरा है, तू अपने हिसाब तै चला उसने। मेरे तो किमे समझ में ना आती। मन्ने तो भाई और भाभी तै साफ साफ कह दी, अक कित पढ़ाणा है, क्यूकर ले जाणा है, क्यूकर उसतै समझाणा है, थम अपणा काबू में राखो। मेरा दिमाग के ठिकाणा ना रहंदा। बेटी, न्यू क्यूकर पार पड़ेगी? हाँ, देख, हम तो तेरे गैल हाँ ही, लेकिन तन्ने भी समझना पड़ेगा। तू रोई जा है बैठी बैठी, जो तेरे मन में हो ना, तू बोल दिया कर, जो काम करना है तू कह दिया कर। ए माँ, कहण की तो जरूरत कोनी, यो भाई तो अगाऊ काम कर दे है मेरा, बेरा नी कित्ते बेरा पाट जाए इसने, अक क्यां की जरूरत सै मन्ने। अच्छी बात सै, न्यू तो है, भाण भाई ने जाणे ही है। ठीक सै माँ, भाभी ने चाय बना दी होगी, सारे जने इकट्ठे पियांगे। हाँ, आजा। हाँ जी। अच्छी। पूरा ही हो गया अपना लगा। और इसकी कटिंग करवा लिया भाई, एक ही और भी बाल हो रहे हैं। सुथरा लागे। लो, चाय। ये ले लो। माँ। हाँ, चाय पियोगा के? बेटा। रहण दो बाबू, क्यों इसने गंदी आदत गेरो हो? मैं न्यू सोचूं है कुरकुरे चिप्स खाणा छोड़ दे। गंदी आदत तो इसने घणी पड़ रही है, वे तो सुधारो पहले इसकी। बेटा, टाबर सै, गंदी आदत क्यों थी? एक बार खा पी लेगा, गाभरू हो जाएगा तावला। हमने बेरा कोनी, इसकी मैडम कहवे थी इसके बाल कटवा दो, पर न्यू कह सै ना, मैं तो भूंडा लागूंगा, गंदा लागूंगा। अरे बाबू, बालक कुरकुरे चिप्स खाण तै नी, दूध दही खाण तै गाभरू होया करे। हाँ, इसका दूध दही तै पेट भरिया राख्या करो, अर जे धाप्या रहेगा ना, तो इसका कुरकुरे जी ना करेगा। ठीक सै बाबू। अर माँ, मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था, तो उनकी तबीयत थोड़ी ठीक कोनी। अर विक्की का थमने बेरा है, वो कितना लापरवाह है, कती भी ध्यान ना रखता, ना सुनाई करता। तो मेरी माँ न्यू कहती, एक दो दिन आ जाओ बेटी, आराम हो जाएगा ना, हाड़ गोडे काम करण लाग जाएंगे ढंग तै, फेर उल्टी चली जांगी। और वो भी माँ की दवाई भी ब्याणी ते चालै है, तो मैं सोची 10-15 दिन रुक के जागी। बेटा, म्हारे कोई दिक्कत कोनी, आ जा, रुक जागी। अर तू उसकी बेटी है, तन्ने तो चिंता होवेगी, लेकिन नू थोड़ी पार पड़ेगी, तेरा भाई है, उसने जिम्मेदारी दो। माँ, एक बात बता, थमने भी कोई आके न्यू कहवे अक बेटी क्यों राख राखी है, पार ना पड़े, फेर थमने किसा लागेगा? अर ठीक सै भाभी, हाँ भर दिए, आ जाएगी मौसी। ए, इब तो तू बुला लेगी, आगे आगे तो देख, उसने समझदार होना चाहिए। डिम्पल, या बात तो माँ भी ठीक है, उस पर जिम्मेवारी ना पड़ेंगी तो वो समझदार क्यूकर होगा? ए, फिर की हो गया? तन्ने बेरा है उसका दिमाग का किसा है, क्यां बात ना ना घोळता, अर आपां समझा देंगे। अर वो भी मौसी ने बुला ले, मेरा भी जी करे है मिलण का। बुला ले, कोई दिक्कत कोनी। ठीक सै माँ। ठीक सै। बेटा, तू सुत्या रहेगा तेरे गोड्यां में, नहाणा कोनी तन्ने? चल, नहा ले, पहले तो सवेरा हंडण चला गया बालकां गेल, अरे देख ले, न्यू स्कूल का काम कर लियो। ठीक सै, पिछला पिछला दिन खेल आया। धमकाया ना कर घणी। मानू, तेरी बात सही सै, फिर प्रिया खड़ी थी, उसकी माँ सै, वा के सोचेगी? और माँ वो भी आ जाएगी, क्या दिक्कत है? इतना ही रोटी पानी बना है, उसकी बन जाएगी। अरे आ जाएगी, मैं के नाटू सूं, उसका भी तो घर सै यो। लेकिन बस मैं न्यू सोचूं हूँ, इनका घर का भी सुधार हो जा। कोई ना माँ, बाबू सही कहे। हो जाएगा। बाबू मान जाएगी। एकदम तो वो छोरा भी नौकरी को लाग गया ना। ठीक है, दो रोटी उसकी सिक जाएंगी, के हलवी भार्या हो सै इसमें। अच्छा, जाऊँ मैं ड्यूटी में। ठीक सै, जा। ठीक सै। और भाई, टाइम तै आ जाया कर। अर स्याणा, बहू बुरा क्यों मानेगी? मेरी बहू इसी थोड़ी है, मन्ने सारा बेरा है वा किसी है। तेरी बहू इसी कोनी, फिर भी उसकी माँ सै वा। Our new कह्या करें सैं, माँ धोरै बेटी तो अच्छी बात करे। ठीक है, मान गई थारी बात, बस। ना, ना मानेगी तो क्या बढ़ेगी, तू न्यू बता, हैं? अपणा भी छोरी घर में बैठी सै, और उसका भी जिया लाग जाएगा। ये कह कोन थी, अक मेरा भी मौसी तै मिलण नै जी करे सै। अच्छा, समझ गई मैं। पी लो चाय की घूंट, ठंडी पी ली। कर दी। देखिए भाई, कितनी ढोंगा मकान बनाया सै छोरी। और बहुत दूर दूर है। हाँ, और गाल भी इतनी कामर कोनी, भीड़ी भीड़ी सै। बेरा ना वो के ले लिया। ओ, रीझ में आ जा सै या भी। ए प्रिया, हे बेटी। माँ। ठीक सै? हाँ माँ, मैं तो ठीक सूं, तू अपनी बता। डिम्पल है? मौसी राम राम। राम राम बेटा, राजी सै ना? हाँ ठीक सूं, थम बताओ। अच्छा, प्रिया। बेटी दाम। तू ठीक सै रे? बढ़िया, तू बता। मैं भी ठीक हूँ। के बात, घर में माँ की सेवा पाणी ना होंदी के तेरे पे? सेवा पाणी करण तो लाग रहे, के कसर छोड़ रखे, देख के ठीक सै माँ? हाँ, घणी ठीक सै। और तू किस तरह माड़ा हो रहा है इतना? ना, मैं कित माड़ा हो रहा। ए भाभी, ये बुरा ही बतलाई जागी, भीतर तले चाल। आजा माँ। आजा मौसी, ले बैग मन्ने दे दे। ठीक सै भाभी, थम बात करो, मैं मौसी खातर चाय बना ल्याऊँ सूं। ए बेटी, तेरे माँ बाबू आवेंगे, कट्ठे ने पी लेंगे बैठ के। मौसी, उनने तो घणी वार लाग जाएगी, किमे काम जा रहे सैं, इतने तू न्यू ही बैठी रहेगी। हाँ माँ। अच्छा। ठीक है डिम्पल, इतनी दूर तो चल के आई है, चाय तो पी ले। डिम्पल, तू बैठ जा, मैं बना लूँ। ना भाभी, तू बात कर ले, मैं बना दूँ सूं चाय तो। ठीक सै। और बता तो माँ, घर में सब राजी खुशी, काके ताऊ? सारे राजी खुशी हैं बेटी। अरे बेरा लेण खातर मैं न्यू आई सूं, दो चार दिन डट जांगी तेरे धोरै। दो चार दिन क्यों माँ, तेरा जी करे उतने दिन डट, तेरी कोई मनाही थोड़ी है। और वो भी तेरी तबीयत खराब है, पूरा ब्याणी ते दवाई चालै है तेरी, तू इतनी दूर तो आवे हर हफ्ते, इसते बढ़िया उरे रुक जा जब तक दवाई चालै है तन्ने। ए बेटी, तू सारी बातां ना छोड़। उस दिन फोन करया जब भी तेरी नणद उरे थी, अरे आज भी उरे सै, के बात सै, या उड़े रहती कोनी, तीसरा दिन आड़े बैठी रहेगी। माँ, थोड़े दिन तो है उन बातां ने, और साची बता दूं, हम तो नू चाहवां या उड़े जावे भी ना। भाई प्रिया, थोड़े दिन की तो हो लिए, एक महीना हो लिया उन बातां ने, माँ बताण लाग रही थी। के बात माँ, ये बात भी तू इसते बतावे है के? ए बेटी, बात करां जो बालक तो धोरै सुण्या ए करै। ठीक सै माँ, पर हम तो ना भेजां इसने उड़े, बस सोच लिया हमने तो। क्यों, तू क्यों ना भेजे? माँ, भेजण का फायदा भी के है? न्यू बता मेरे ती तू, इसके सासरिये जम्मा भी ढंग के कोनी। वा बूढ़ी है, वा भी चंडाल है, वा देवर जेठां की है। ना एक बात बता, वो मौसा तो समझदार था थोड़ा बहुत, वो पहले ही भगवान ने प्यारा हो गया, फिर यो बटेऊ चल गया, जब पाछे तो जम्मा इसका जीणा हराम कर दिया। बस म्हारा जी ना करता नू म्हारी छोरी दुखी पावै ना, म्हारे पै ना देख्या जांदा। ये तू किसी बावली बावली बात करे है बेटी, पार तो उड़ै तै पड़ेगी। माँ, पार हम उरै गेर द्यांगे अर सुथरी पार पड़ रही है। बस इब इस छोरे का एडमिशन करवा द्यांगे, यो अपणे स्कूल में पढ़ो आराम तै, अर ये अपणा आराम तै घर नै रहो, रोटी पाणी खाओ, बस। बेटी, तू इतनी छोह में मत ना आवे, मैं उसके फायदे के लिए बोल रही सूं। काल नै उड़ै नहीं जावेगी तो अपना हिस्सा क्यूकर लेवेगी? माँ, तू छोड़ दे ना इन बातां नै, ना तो हिस्सा तै मतलब डिम्पल नै अर ना हमनै, अर उसके फायदे की सोचण आले भी हम बैठे हां। तू अपणा ले भाई, ले, चाय ले। चाय पी ले। अपणी ना ले? ना, मैं ना पीऊँ। तो एक काम कर, तू ए पी ले, मैं ना पीती। पी ले, जब मौसी पीण लाग रही। फिर के हो गया था, तू पी ले बराबर बैठ के। मैं तो पिया ही ना करूँ, ले। डिम्पल है, बैठ जा बेटी, ले ले तू भी थोड़ी सी चाय। ना मौसी, मैं रोटी की तैयारी कर दूँ। ना ना, मैं आपे बणा ल्यूँगी, बस दो घूंट चा की पी ल्यूँ। ठीक सै फिर। माँ बाबू का फोन आया था, बोले हम भी चाल पड़े, आण नै हैं। बता दी माँ बाबू तक माँ आगी? और के, बता दी मन्नै तो। ठीक सै तो। ले माँ, इब तेरा सुथरा टाइम पास हो जाएगा। माँ बाबू भी आण आले हैं, खूब गप्पे मारिए उनकी गेल्यां। हाँ बेटी, ठीक कह सै, तेरी सासू के धोरै बैठ के टाइम पास हो जाएगा। ठीक सै तो पी ले इस चा नै, मंदबुद्धि। तू भी इसके पीछे पड़ी रह है। ए, उसे चौथ बरगा। चौधरण, डिम्पल की सुण के ना चिंता मेरे भी बहुत लागी, पर मैं आण नहीं पाई, क्यों मैं बीमार थी, मेरी दवाई चाल रही थी। चौधरी, के बात हुई, ना आण पाया तो? फिर भी चौधरी, आणा जरूरी था मेरा उस टाइम पर, करूँ के मैं? कोई बात ना जी, इब के करां, छोरी गैल माड़ी बणगी, जो किस्मत में लिखा होवै है, वो ही होवै, थमनै बेरा है। घणी माड़ी बणगी चौधरण। और? उम्र भी तो कुछ कोनी। और इब देख्या है के था, हैं? के करां? अफसोस करे तो के हो सै, जो करे सै भगवान करे सै, जब माणस तो कर दे, तो भुळा ए करके थपड़ी दे हम तो। चौधरी, ये बाळक के आप अपणे कर्म हो हैं, इसके भाग में न्यू लिख रही थी। सही बात सै। और थारी तबीयत ठीक सै नहीं बे? बस चौधरी, हफ्ता 10 दिन दिखा देखूंगी, उरै दवाई लेण आई सूं मैं। ठीक सै जी, बढ़िया डॉक्टर है उरै, दवाई लो, अच्छी तरह आराम करो, तुम भी ठीक हो जाओगे। चौधरण, मन्नै इस बात का डर सै, एक तो छाती में दर्द है, एक यो पसीना नहीं ठहरया मेरा। देखो जी, आप कितनी दवाई खाओ हो, पसीना तो आवेगा, दवाई गरम है, आप चिंता ना करो, ठीक हो जाओगे। चौधरण, के कह के ना चिंता बढ़ै है, चिंता तो भगवान ओड ओड बाळकां में गेर देवै है। तो देखिए। न्यू तो ठीक कहो हो, अपणा आप ही हो जा चिंता तो, किसे नै शौक थोड़ी होवै है, हैं? और वही बात है, चिंता तो चिता का घर होया करे, हैं? सही कहो हो चौधरण। चौधरण, के बार बार में ये बात ठा ठा के ल्याओ सो? ठीक सै, हम तो न्यू सोचां हां, अक भुल्ली लाग गई म्हारै, फिर तो हम आप लागण द्यो कोनी। ठीक सै चौधरी। मिल लो अपणी बेटी तै, हैं? जा तू भी क्यों, चाय पाणी करवा दे, रोटी राटी करवा दे। जाओ। हाँ। तैयारी करवा राखी मैं तो सारी मन्नै। देख, चौधरी का भी देख कितना मन संभाल टाबर है। बापू, हाँ। के बड़बड़ाओ है? के बड़बड़ाऊं सूं? मन्नै सवेरे भी कह के भेज्या था, अक टेम तै आ जाया कर तू। फिर तेरे भी समझ में ना आवे। तो बाबू, छुट्टी के टाइम तो आणा ही पड़ेगा। हाँ, ठीक बात है भाई, के घर की नौकरी ले रही है जमाई। वाही तो चीज हो जाए। सुण मेरी बात, तेरी सासू आ रही है। आ गई? हाँ। चल ठीक सै बाबू, ले आऊँ एक बार। और नहा ले, देख किस ढाल का हो रहा है। ठीक सै बाबू। सॉरी, घर में आए बस, बड़े बड़े बस, इसलिए भी नहाणा खाणा जमा छोड़ रखे सै। अरे, के करण लाग रहा है? गेम खेलूं नानी। के गेम खेल रहा है? खराब होगी तो ये चीज। चल ना हो। नहीं होगा। मम्मी कान के ऊपर है। नमस्ते बेटा। मम्मा। क्या हो गया? नानी ने मारी। क्यों मारोगी? वो खराब हो जाएगा, बालक सै। इसनै सारा बेरा है, इसे खातर ले रखा है यो। मन्नै तो के बेरा, मैं तो न्यू सोचूं भैया, इसी ये मशीन हो, हाँ, खराब हो मारा थोड़ी करे, प्यार तै समझा दो। कई बारी समझा लिया था, ना मान्या। माँ, मम्मा झूठ बोले, नानी एक बारी भी कोनी कही मेरे ते, सीधे थप्पड़ मारा के। थप्पड़ थोड़ी मारा करे जी, प्यार तै समझा दो। बेटा, गलती होगी, बाकी बालक अड़बाज करे तो मार भी दिया करे। बालकां का जी आखा आडर होना चाहिए, मार का नहीं। आजा। आ जाओ। आए डिम्पल। हाँ मौसी। तू झाड़ू नै तो छोड़, अर बेटी मेरी सुन, तू बैठ। के बात सै मौसी? देख, तन्नै मैं राह की कहूँ सूं, तेरे भाई भाज, तेरे माँ बाप भला ए ना कहवैं, बाकी तेरा उरै रहणा ठीक कोन्या, तू तेरे सांसरै जा। मौसी, उड़ै के रह गया मेरा इब? अर मेरा तो जी ना लागता उठै। जी तो बेटा लगाणा पड़ै। मौसी, कहवै तो तू ठीक सै, फिर रह के करूँ भी के? छोरा है यो, इसकी पढ़ाई भाई संभाळण लाग रह्या है, अक बिगड़ ना जा। मैं तो इनके भरोसे रुक रही हूँ। अर ऊँ भी मैं तन्नै कहूँ, जिसे मेरे भाई भाभी है ना, इसे किसे के कोनी पड़ोस में। ये तेरे भाई भाज तो अच्छे सैं, तू उनकी खातर तो अच्छी बणे। हाँ ये तन्नै कोनी दिखता, इतनी तो कमाई भी कोनी, अर वो सारा ए खर्चा तेरे ऊपर लुटा देंगे। उनकै के काल नै औलाद ना होवेगी? अक तू एक दिखेगी, अक वो भाणजां नै पालेंगे, औलाद तो उनकै भी होवेगी। फिर मौसी मैं के करूँ? कई बै कह ली भाई कै आगै, छोटा मोटा मैं भी कोई काम ढूंढ ल्यूँ हूँ। वो तो जद्दे नाट जा सै, न्यू कहै मैं जीऊँ सूं ना इबै, मरया ना सूं, कित्ते जाण की जरूरत ना है। ए बावली, तन्नै सोचणी चाहिए, क्यूँ इनके ऊपर बोझ मर रही सै, अपणा घर नै संभाल ले जाके नै। मौसी, कह तो दी मन्नै, भाई भाभी जाणे ना देते मन्नै, न्यू कह सैं ना कित्ते ना जाणा, अर उरे रह आराम तै। उठै बेरा ना क्यूकर रहवैगी, खावैगी, पीवैगी टेम पै ना। देखे, यो बोझ सर पै पड़ जावै ना तो एक दिन ना एक दिन लीली भी पाट जावैगी, अर पहले संभल जावैगी ना तो घणी अच्छी रहेगी। ठीक सै मौसी, देखांगे, करूँगी बात माँ बाबू तै। हाँ तो कर ले, फायदा में रहवैगी। ठीक सै मौसी, मैं झाड़ू काढ ल्यूँ हूँ। काढ ले बेटी। मम्मी। हाँ बेटा। नानी आपकी के कहवै थी? या नानी तो गंदी है, मेरे भी मारती रहै और आपनै भी न्यू कहै, अक कड़ै चले जाओ मामा कै घर तै। मैं तो कोन जाऊँ मामा कन तै। अरे एक तो तू न्यू सुण ले, अपणा तै बड्डा तै गंदा ना कह्या करै। यही शिक्षा दी है के मन्नै तेरे तै? तेरे मामा नै बेरा पाट गया ना, तो देख ले फिर छो में आवैगा, गंदा बच्चा बण ज्या है। अर तेरी नानी किमे ना कह थी, और ए बात करै थी वा मेरे तै, तन्नै कित तै सुण ली कि न्यू कह थी घर नै छोड़ के चली जा? ना, मन्नै सुणी थी, मन्नै ऊपर तै देखी थी। तो बेटा तन्नै और किमे सुण्या होगा, न्यू कोन कहवै थी नानी। ना, आप भी झूठ बोलो हो। फिर वे बात है, सब झूठ बोलै है, तू ही सच्चा है। हाँ। अपणी पढ़ाई पै ध्यान दिया कर। हैं, महंगा स्कूल में एडमिशन तो करा लिया, पढ़णा भी पड़ै स्कूल में। और ऊपर के करै था गाम में? खेलण गया था। हाँ, खेलण गया था, सारे दिन खेली जा, के फोन में गेम खेलेगा, के छात पै हांडे जागा। चल भीतर, रोटी कोनी खाणी के? और अक्षय। हाँ बाबू। आज तो छुट्टी है तेरी। हाँ, जब भी तो घर ना हूँ ना, तो मेरा इस टाइम तो चला जाया करूँ। सही, मार्केट के तो काम और करेगी। मामा, हम घर नै कब जावांगे? घर नै क्यों जाओ बेटा? नानी कहवै थी मेरी मम्मी तै, अक तम इस घर तै लिकड़ जाओ। आ जा, मन्नै कद कह दी? ना, आपकी बात कोनी करता। तो? बड़ी नानी कहूँ मैं। किस टाइम कहो थी? मम्मी आड़ै बैठी थी, झाड़ू काढै थी जद। क्यों, यार तै लिकड़ जाओ? न्यू बोली थारा खर्चा ज्यादा हो है। अरे अक्षय, ये बात तो अच्छी कोनी तेरी सासू की। कोई ना बेटा, नानी मजाक करे थी, ठीक है? जा, खेल ले। अरे, यो के मजाक हो है? प्रिया, प्रिया, प्रिया। हाँ, आऊँ सूं। के हो गया बेरा ना, गैस भी कम करना पड़ा। बेटा, छोड़ ना। माँ, तू पागल हो रही है के? छोड़ने की बात है ये? के बात होगी, न्यू रुक्के मारण लाग गए, सब्जी छोंकूं थी। तेरी माँ की है ना, या हरकत मन्नै कती पसंद नहीं आई। के कर दिया माँ नै? वा डिम्पल तै न्यू कहा, अपणे घर नै चले जाओ, थारा खर्चा ना उठे म्हारे पै। किसी बात करण लाग रहे हो थम? पागल तो नहीं होगे? किसने कह दी थारे तै? मैं करण लग रहा हूँ, तेरी माँ करा है। हे भगवान, माँ इसी बात करे ना सकती। पहली बात तो माँ नै मतलब के है? तेरी माँ भगवान है के, ना कर सकती? मैं नू ना कहती, पर ये तो वो और बालक झूठ बोलेगा, नू बता। मतलब और सारी बात छोड़, खर्चा कौन चलावै? तेरी माँ चलावै, मैं चलाऊं? तो मैं जब भी तो कहूँ, खर्चा तो आप ही चलाण लाग रहे हैं, तो माँ क्यों कहेगी इसी बात? बुला तेरी माँ नै। किसने कही या बात, मेरे तै नू बताओ। ये रजत नै कही सै। ओह बाबू, किसका तो थम भरोसा करो हो? वो बालक सै, किम्मे बोलता, किम्मे बोल दे। अच्छा, वो बना ली उसने बात है। माँ, माए। आज तक बात ही कोनी हुई सी। हाँ बेटा, के कहती? माँ, तन्नै डिम्पल तै के कही है? आए, मन्नै तो कुछ भी ना कही। कुछ भी ना कही? ना बेटा, मैंने नहीं कही कुछ। आपने ना कही कि घर में चले जाओ अपने? बेटा, मैं तो समझा रही थी, माँ में और मौसी में के फर्क सै? फिर मन्ने यो के समझाणा होया, अक थारे घर ने चले जाओ, थारा खर्चा। ना बेटा, या बात नहीं कही। ल्यो इब, मैं कहूँ तो थी थारे तै। तो चौधराण, बालक झूठ क्यों बोलेगा? माँ। और बालक तो भगवान का रूप होया करे। चौधराण, एक दिन मैंने उसकै थप्पड़ मार दिया था, वो इस मारे कहता होगा, और बालक चिढ़ मान्या करे। ना जी, वो इतना समझदार ना है कि बदला की भावना लेके बैठेगा और वो बदला तारेगा भी थारा। मतलब के कहना चाहो, मेरी माँ गलत है के? मेरा कहने का मतलब यो है कि तेरी माँ का हक ना बनता। मेरे सारी बात समझ में आ गई, या थारी सबकी प्लानिंग होगी। वो उस दिन मन्ने माँ की ये बात सुन ली थी, कह थी ना, बेटी नू अच्छा ना लागे, अपने भाई ने जिम्मेवार बना। तो माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, इस घर तै चली जाइए और आइंदा ना बड़िए इस घर में। हाँ बेटा। समझ गई मैं, मेरी माँ ने घर तै ताड़ना चाहो ना थम। बेटी, तू किसी बात करे है? आज तई फर्क समझा तेरी माँ में? तू सारी बात छोड़, आज यो सारा परिवार तो झूठा और तेरी माँ साची। हाँ, सारे झूठे, जब तो कट्ठे हो रहे हो। झूठां की घणी भीड़ होया करे, सच्चे की ना, सच्चा आदमी तो एकला ही पाया करे। बढ़िया है, बढ़िया। और ले तेरी माँ की मेहर। आज मेहर के थी इसमें? बेटी, रहण दे, मैं समझ गई। बेटा, मैं थारे सर पर बोझ ना बनूं, ठीक सै, मैं दवाई लेके चली जाया करूंगी, अपने घर में सुख शांति तै रहो। चौधराण, किसी बात करण लाग रही है? वो छोरा का आगे कोई ना कोई जिक्रा तो होया ही सै, उसने जिद अड़ा के बताई सै। चौधरी, किसी बात करो हो? मैं ओड़ बड़ी झूठ बोलूं थी? रही बात, मन्ने के लेणा देणा है, सुथरी मन्ने रोटी मिलण लाग रही। माँ, तू छोड़ ना इनने, इनका मुंह ना लागे। चल। देख ले भाई, ये चल रहा है। देख ले, देख ले। परिवार की कोनी मान रहे ने, एक चौधराण चौधराण की मानण लाग रहे सै। मैं तो इस प्रिया कानी देखूं हूँ, या भी इसकी माँ की उसमें आ गई। इसकी माँ सै ना, अपनी माँ की तो सारी बात मानेगी या। हम के लाग गए इसके किमे? ठीक सै बाबू, मन्ने देखणा पड़ेगा किमे। के देखेगा? देखिए, मारा छेड़ी मतना करिए। इसका दिमाग का ना मिला, मार भी देगा यो। ये छो कोनी आवे, इतनी बड़ी बात होगी घर में। बड़ी बात ने छोटी कर लिया करें सैं, फेर न्यू थोड़ी है, अगर जमा इसने बढ़ाई जाओगी। इसका बर्दाश्त कोनी होवे, थमने बेरा कोनी के। सारा बेरा। देखूं मैं तो। माँ। हाँ बेटा। इन कपड़्यां ने तो दे छोड़, कोन्या जरूरत जचाण की। हाँ, मेरे समझ में आ गई सारी बात। तू ठीक कह थी कि इसका खर्चा बढ़ण लाग रहा है। अर मन्ने तो सोची ही कोनी, इसने पालूंगी, इसके छोरे ने पालूंगी, कल ने मेरे बालकां का के होगा? देख ले, आगी ना वाए बात। और उस चुड़ैल तो मस ठीक कह रही थी। मतलब, तन्ने डिम्पल तै कही है ये सारी बात? कही थी, और उसका छोरा सुणे था। फिर भी देख ले माँ, कितनी बेशरम है, लिकड़ी कोनी वा घर तै। जब इतना लिकड़ती बेशरम सै। तो माँ, जो शर्म आला हो ना, तो चली जा भाई। और मन्ने भतेरी कही छोरी तै। फिर माँ, तू बाहर तो नाटगी साफ, अक मन्ने तो किमे ना कही। हाय, अपनी बेटी की कुण इनी करवावे है? मैं न्यू सोचूं, अक बेटी तेरा बस्या रहेगा, अर जै या चुड़ैल आड़े पड़ी रही ना, तो कदे न कदे फंबा तेरी गैल मचवा बैठेगी या। ठीक है माँ, तू या बात। हे माँ, एक काम कर चलती तू। ठीक सै माँ, जै या बात है ना, तो एक काम कर, ज्यूकर अपना बैग पैक कर रही थी ना, नुए कर ले, और इस घर तै बाहर लिकड़ जा, और आइंदा मेरे घर में आ ना जाइए भूल के भी। बेटी, नू किस तरह बोले है? हाँ माँ, ठीक बोलूँ हूँ। मन्ने नू ना बेरा था, तू इतनी चंडाल है ना, कदे इस घर में पां भी ना टेकण दूँ तन्ने। मन्ने इसी माँ की जरूरत ना है। प्रिया, बेरा पाट गया सच? सच तो मन्ने बेरा पाट गया। खड़ी के है माँ इब उरे, चली जा अपने घर ने। इब कोई फायदा कोनी। के बात हो गई? क्यां तै चिल्ला है? बोलती कोनी इब। बेटी, माँ तो बेटी की मेर लिया ए करे, अर तू मेरी मेर ले रही थी, इब तू बदलण लाग रही है। या मेर ना होया करे, ए, मैं तो तेरी बेटी थी, या तेरी किम्मे कोन लागे थी के? या भी तो किम्मे लागती होगी। शर्म कर ले थोड़ी बहुत तो। इब बोलण जोगी कोनी तू, जो बोलण लाग रही है। भाभी, के बात होगी? क्यों छो मारी है मौसी पे? डिम्पल, रहण दे बस, नाराज तो मैं तेरे ते भी हूँ। ए हर एक छोटी छोटी बात बताया करती, घटी बधी सब किमे। अरे इसने तेरे ते इतनी बड़ी बात कह दी, तू मेरे ते बताण जोगी भी ना हुई। अच्छा, तो डिम्पल बताऊंगी। जब माँ, बाप और मन्ने सबने बताई, तो ये ना मानी तू। बस रजत की बात का भरोसा ना करया। और माँ, मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी। बस तू पैंडा छोड़ दे मेरे घर का, चली जा उरे ते। आए बेटी, तू भी इतनी बड़ी बड़ी बात क्यूकर करण लाग रही है? तू वा तो कह रही थी, अक माँ डिम्पल घर तै काढणी है, क्यूकर के करां? हाँ माँ, कही मन्नै, नाटती कोन्या मैं, क्योंकि मैं तेरी ढाल झूठी कोन्या, पर सिर्फ तेरा यो असली चेहरा देखण खातर जो तू इतने साल तै छुपाए बैठी थी। और मेरे में इतना दिमाग ना था, वो तो इननै मेरे तै। आज मेरी माँ तो भुंडी और खुद की बेबे साची। हे राम, इनकी सारी। मेरी बात सुनो, मन्नै इस बारे में कोई बात ना करनी। और जे इस मामला नै दोबारा छेड़ा ना, तो लड़ाई बढ़ेगी घर में, बता दी है मन्नै। एक बार है ना, अपनी माँ पर दिमाग हटा के मेरी बात सुन ले। हाँ, सुनाओ। कितने साल हो गए तन्नै आड़ै? मन्नै कितने साल होए हों, पर इब जो मन्नै कांड देख्या है ना, वो तो कद्दे ना होया इस घर में। आज तक तन्नै माँ में, बाबू में, मेरे में फर्क पाया है? फिर आज क्यूकर फर्क पा गया? अरे मैं तो राजी होके कह्या करूँ, तेरी माँ नै बुला ले। अरे मेरी माँ थामै बहुत लागण लाग गई। क्यों लागण लागी, बता तो दे, इसा के कर दिया? वो तो थम ए जाणो। एक बार तू सोच तो ले, छोटा बालक या बात क्यों कहवैगा? थोड़ा बहुत जोर दे अपने दिमाग पर, क्यों कहवैगा आके मेरे तै? बालक है, जब्बे तो कहेगा। तो कहेगा क्यों? के मिलेगा उसनै? जब माँ कहण लाग रही, मन्नै उसकै थप्पड़ मार दिया था, चिढ़ता बालक बोल भी दे। अच्छा, घर में कोई चीज टूट जा, बालक झूठ बोल दे। किमे एक चीज खाणी हो तो झूठ बोल दे, इसमें उसका क्या फायदा? थम कहणा के चाहो वो बता दो। बालक में कितना दिमाग आया कि नानी नू कहवै थी घर तै चले जाओ, म्हारा खर्चा, बता। ठीक सै, सुन ली थारी मन्नै। अर यही बात बाहर सुण के आई थी, इब आगे बोलो। आगे मेरा यो है, देख, छो मत आवै मन्नै। चल ठीक है, तन्नै लागै तेरी माँ सही है। हाँ, तो एक काम कर, सही है मेरी माँ। एक काम कर, एक काम कर, तू नू कह अपनी माँ तै जाके, माँ, इस डिम्पल नै मैं घर तै काढूं हूँ। क्यों? मैं क्यों कहूँ? कह, मेरी सुण तो ले बे, घर तै काढूं हूँ, जीणा हराम कर राख्या है। सही कहे माँ, मन्नै तो इब सोची, खर्चा तो बढ़ रहा है। कह के देख एक बार, जब तेरी माँ अच्छी होगी ना, तन्नै नाटेगी ना बेटा, मजबूर है। तो मेरी माँ नाटेगी, जबकि मेरै थपेड़ा और मारेगी मुंह पे कि मैं कहण तो लग रहा, थप्पड़ का अर मुंह का बिच्चा थोड़ा ही है, करके देख, तन्नै बेरा पड़ जाएगा, सच्चा कौन है, झूठा कौन है। और जब मेरी माँ नाट गई तो? तेरी माँ नाट गई ना, तो मैं जिंदगी भर तेरी गुलामी करूंगा और किसे नै घर में नहीं बोलण दूंगा। ठीक सै तो। जा। माँ, बस इब तू मेरे पै और ना कुहावै ना, मैं भूल जांगी तू मेरी माँ है। चली जाऊं उरै तै। ना भाभी, कित जाओगी मौसी? अपणा ए तो सहारा है इसका। Our new बता, वो भाई क्यूकर संभालेगा इसनै? कोई बात ना, मौसी नै कह दी तो, इसकी बेटी तो सूं मैं। क्यों डिम्पल, या तन्नै घर तै काढै थी तो तू भी तो खुद नै संभालती, फिर या क्यों ना संभाल सकै? भाभी देख, बेटी की माँ चोर होया करै, न्यू सोचै है बेटी का यो भी फायदा हो जा, अर जितना हो सकै ना बेटी का ध्यान राख्या करै। इसका खोट कोन्या, सारी माँ इसी हो है, हैं? अर ऊँ भी इसनै कही तो मैं के घर छोड़ के चली गई, थारे धोरै सूं अर थारे धोरै रहूंगी। मन्नै जाण दे, मैं जाऊंगी। ए मौसी, चली जाइए, फिर दवाई ले सै, इलाज चाल रहा है, थोड़े दिन रुक जा, पाछै भाई नै बुला ल्यांगे, वो ले जाएगा तन्नै। इब तो मेरा भगवान सर उखाड़े। चौधरण, उस घर में तो थारी पहली कदर कोनी, अर जो म्हारी डिम्पल पर दुख बीत रहा सै ना, वो दुख तो थारे में बीत लिया, अर डिम्पल का दुख म्हारे तै भी ज्यादा समझणा चाहिए था मन्नै तो। अरे चौधरण, कौन सी माँ राजी होवै अपनी बेटी के घर ना आके ना? ये तो मजबूरी थी आपकी, आप आ गए और आपने ऐसा काम करया। अरे माँ, आज लग इसा होया है कि तू राई हो, अर तन्नै देख के किसे के माथे में तोड़ी पड़ी हो, सब राजी हो हैं, पर तू, तन्नै अपनी आई। ठीक सै भाभी, चुप हो जा, तू भी घणी छो में ना आवै। अर भाई कोई बात ना, हैं, थारे तै बड्डी सै। कोई ना, बस यही हो, जो हो गया, हो गया। ये बात का ठीक है। या ए सै वा जिसनै तू घर तै काढै थी। रिया, बस कर। माँ, बस। इंसान तै गलती होए जाया करै। बेटी, मन्नै माफ कर दे। मन्नै न्यू जाण है, प्रिया मन्नै माफ नहीं करेगी। मौसी। कोई बात कोनी जी, उन्नै मैं समझा दूंगा। आगे अपना ध्यान रखियो आप, इसी हरकत मत करियो। बेटा, ठीक सै, मेरे तै गलती होगी। इन बातां में पाट जाएगा जी। कोई गलती नहीं होगी।